अब सुनी बाप रे बाप इकरे नाम तपेश्वर चौहान जी। बारे तपेश्वर भाई बड़ी लयदारी फेटना हो। बाप रे बाप लोई के तब बुझाता कि मौत खानी गारी के धो देले बड़े। मधुमाखी के भाई हवन हैं? मधुमाखी के भाई हवन। मधुमाखी के भाई हो जाते तब तो मीठासे हो जाती क्या मैं जान तर हाड्डा के भाई होंगे कटिए ता हुए बोकवा रगड़े के पड़ेला। चली तनी कथा इनकर वो जगह पर पहुंचल बा तपेश्वर भाई के कि राजा दशरथ जी बेटा खातिर जग करा उतरनी। जैसे देखी जग के सब कार बारे ने बाबा के चालू बा एकरा पहले तनी है एगो तनी ले ली दुनियादारी में जय हो ओकरा बाद इनकर बीमारी के दवा कर दी तनी। कैसे बाप रे बाप ताकत तो बड़े तब तार के सर काजी तपेश्वर भाई तो ताकत तारे केना जी बाप रे बाप इनकर आंख तंते का बुझाता कि ओवर ब्रिज हो। चली तनी हाई एगो मसाला ले ली पहले। एगो मेहरारू अपना मर्द के लगे चिट्ठी लिखतिया अंतरदेशी लिफाफा पोस्टकार्ड जब लिख के हार गई हाँ त देहाती मेहरारू एगो इमरजेंसी चिट्ठी लिखलस तारकेश्वर। इमरजेंसी चिट्ठी हुए कह जाला कि पहला क्लास के लड़का के मेहरारू ध लिया सो। अच्छा ए बाबू तनी चिट्ठी लिख दऊ पढ़ता पहला क्लास में पढ़ता हाँ नाक पर फाइट मारता कलम धैले बा आधा पोत देलस आधा लिख देलस। उहे मेहरारू लिखतिया अरे भेजतानी बैरन बुझियाता ए हमार सैया आहो हमार सैया आहो हमार राजा। लिखत तरी की सैया जी के मालूम कि भेजतानी बैरन बुझिया तार ए हमार सैया। देखा तपेश्वर भाई अरे लॉय से मारा लॉय से अकाल लाठी चलावले मर देख रखा पार फोड़बा का। की सैया के मालूम कैसे बताई कि हमरा के किंग मुआना मरले बा। कहीं ना फूटल पावे कतहीं ना टूटल पावे लिखा तरी की सैया के मालूम ना कहीं फूटल बा ना कहीं टूटल बा का जाने किंग मरले बा सैया के मालूम ना कहीं फूटल पावे ना कहीं टूटल पावे। लेकिन ये राजा पंजरी में दर्द बेसुमार ए हमार सैया। बोले बा घर में लकर हर के पिया हो कहे तू पुताई दिला घरवा के दिया हो। सैया के मालूम यदि रुआ ना आई तो ये देश के मालिक रुआ घर में केहू नहीं खेलौगा। बोले नाही माई बाप तोहार ए हमार सैया।
लिखतरी लजिया की बात पिया कैसे के कही हो डॉक्टर चंद्रमा सिंह कैसे के कही हो गिरी के बावे ना विचार ए हमार सैया भेजतानी बैरन बुझिया तार ए हमार सैया भेजतानी बैरन एने देखी बात रह गई दुनियादारी के तनी बढ़िया तक लगार हेले चले तन तपेश्वर भाई के बीमारी में बाप रे बाप तपेश्वर भाई तिवारी हो बड़ा बतियोले हो कहतर की केकरा के चोखा खैले बनी आ मड़ुआ के डबल रोटी खैले बड़े हाँ ई तो बतिया पहले ही हम कहले बानी कि तहरा मुंह में उहे समाई डबल मड़ुआ के रोटी हई कुल मुंह देखा तरह तो ई मुंह तनी स्टैंडर है में घी के पूरी समाला आई में अखरी मड़ुआ का रोटी समाला आ केकरा खाए के इतना तरह शौक बा कहियो माना कि ओकर गोड़वा फंस गइल गोल्फर में बताओ तहर दशा कैसन होई ठीक बा खा तहारी काम बा ओही के खात रह चिल्लात रह ऐठा खातर कि नहीं घरी खाता रे कहत ने कि डांटा लेके चावरा में काहे गोभतर कछुआ मारता लगा दो चली तनी कहा बा महाराज दशरथ जी बेटा खाती जग करा रहल बानी एजी के तनी भाव दिखा दे बबुआ तिवारी जी तनी भाव दिखा दे तारा गांव के हन तनिका के सिखाव पंडित जो तनी बताओ क्यों ऐठा के चोखा के करा के ना खाए के गर्दा को का पंडित जी के गांव में रह के मड़ुआ के रोटी मार गज गज खाता रहो इहे महाराज जग कराओ तनी बबुआ रे